सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो। केड़ा हाल है मीरा? इन्हें जो कोप ॾो न आहे, मां पंहिंजी एतिरी इज़त किराई है जो ॻोठ जो को माण्हू मूंसां हथ मिलाइण लाइ तयार न आहे। उन करे हाणे पाण खे संभालणो, जेकी बहाना इज़त बची है ना, किथे याद न हली वञे। मक्खड़ा काटे वई ओदा सॼी रात मक्खड़ घर न आयो आ। वञी ॾिसेस त इहो काॾे वियो ओदा। भला तू मज़ाक थी समझी छा? मूं चयो त हो मोह करे भाॼी वियो, वापस कोन ईंदो त कोन ईंदो। हरू भरू मखण वेठी करी रिजी वियो, मखण ने भागो ग्रीस थी वियो। मुंहिंजो मक्खण मूंखे छॾे कोन थो सघे। हा या मूंखे बि पक्का पादरनि जे खौफ़ खां तो जहिड़ियूं 10 ज़ालूं बि छॾे सघे थो। मुचड़े में वॾी करामत आ। हा जेकॾहिं हू मूंखे ईअं हिते छॾे वियो आ, अकेलो करे वियो आ त पोइ छा चवीं त हली छॾे अचां? मां हितां वञण वारी न आहियां। हा ॻाल्हि त ॿुध दी, मुड़स खां सवा तूं हिन घर में अकेली कीअं रहंदी आहे? चरी त नाही? अकेली काथे आहियां आदा? तूं जो हेॾो सारो वॾो भाउ मूंसां गॾु आ। थी सघे थो त हफ़्तो 2 हफ़्ता मां बि हलियो वञा, ओ जेका जबलनि ते बर्फ़ ॼमंदी आहे न, उहा खाइण। पोइ वञ मर हाणे ई निकुर। चवे त लटा कपड़ा ॿधी ॾे, मार का खुदा जी पवई। हलो हाणे टरता जान छॾ, हिकु वणे न ॿियो मथा के समझां थो त हीअ बि ईअं कोन निकिरंदी। हिन जो बि हिन घर मां जनाज़ो निकिरंदो शाहरुख वांगुरु। ॻाल्हाए थो तूं हाणे माइन वांगुरु ॻाल्हाए थो। वो मखड़ काॾे वई? साईं हाणे नैना जो बिलो कयो, मां हाणे उनखे नथी संभाले सघां। कमरे में बंद आ, तुंहिंजे लाइ कहिड़ो मसलो थी पैदा करे जो उनखे संभाले कोन थी सघे। अॻे दफ़े बि त कमरे में बंद हुई न, त पोइ कीअं निकिरी वई साईं? उन खां पोइ तव्हां केॾा परेशान हो, वो त मूंखे ख़बर आहे न। उन परेशानी खां पोइ मूं लापरवाही करण छॾे ॾिनी आहे। बंगले जा ॿारहां पहिरियों सख़्त आहे, इहो न सोच त ॿीहर का अहिड़ी ग़लती कई वेंदी। नैना खे ज़िंदा रखण मां को फ़ाइदो आहे त पोइ भले उनखे ज़िंदा रखो। फिलहाल ॿिया मसला रहियल आहिनि, उन्हनि खे हल कयां, पोइ नैना जो बि सोचींदासीं। पर मुंहिंजे लाइ वॾो मसलो या नैना आहे। जेसी ताईं इहा मरंदी न त मुंहिंजी जान कॾहिं बि कोन छुटंदी। मोमल आई हुई अदा, चयईं त हाशु रिश्ते जे लाइ राज़ी थी वियो आहे। मीर खे चइजे इनकार न करे। अरे मां त इनकार नथो कयां, पर मूंखे हाशु जे मथां भरोसो नथो थिए। वो कंहिं वक़्त बि फिरी सघे। हिकु ॾींहुं हिकु ॻाल्हि कंदो आहे त ॿिए ॾींहुं ॿी। अदा मोमल त ॾाढी मिंथू करे वई आहे। सिर्फ़ हिकु चक्कर त उन्हनि खे अचण जी इजाज़त ॾे। ठीकु आहे आदि, मां इनकार नथो कयां। आख़िरी चक्कर उन्हनि खे अचण जी दावत। हाणे जेकॾहिं हाशु को गंद कयो त पोइ मां मोमल सां हमेशा लाइ इहो रिश्तो ख़तम करे छॾींदुसि। अदा मोमल त तोखे ॾाढो थी चाहे, पर जेकॾहिं उन जो भाउ हाशु नथो राज़ी थिए त उनमें उन वीचारी जो कहिड़ो ॾोह? अदी ईअं ई नैना बि मूंसां सां प्यार कंदी, पर नैना जा माइट राज़ी कोन थिया। तो ॾिठो न त नैना जो कहिड़ो असर। मां नथो चाहियां त सुभाणे मोमल जो बि अहिड़ो असर। मां त सम्झां थी अदा, पर हिन ॻाल्हि खे मोमल नथी सम्झे। अदी मोमल खे सम्झणो ई पवंदो। जेकॾहिं हाशु असांजे रिश्ते में राज़ी न आहे त पोइ असांजी शादी कॾहिं बि कोन थी सघंदी। ऐं मां मोमल खे भॼाइण जी उहा ग़लती कोन कंदुसि जेका मूंसां कई। खुदा कंदो अदा त हाशु बि राज़ी थी वेंदो। अदी त पोइ इनकार त मां बि नथो कयां।
तूं मूमल खे चई छॾ जेकॾहिं रिश्ते करण जे लाइ अचे त सिर्फ़ु पंहिंजी वॾी भेण खे न वठी अचे बल्कि आशू खे बि साण वठी अचे। मूमल बि इहा ॻाल्हि करे पई त अदा हाशू बि असां सां गॾु ईंदो। कोई इनकार त मूंखे बि न आहे दी त साम्हूं अचण खां पोइ ई ख़बर पवंदी त हाशूअ जे मन में छा आहे। रहीम ते कूड़ा केस करे उनखे मोकिलियो जेल, सूबेदार खे पैसा खाराए वरी सलीम खे माराए। ये समूरा पलांद असांखे करणा पवंदा ऐं जेसी ताईं मां हाणे नवाब खान जे साम्हूं लही मैदान में नथो अचां, नवाब खान रुकजण वारो न आहे। बाबा साईं, मालिक तव्हांजे मथां भलाई कई आहे। जेकॾहिं तव्हांखे कुझु थी पए हा त इहो नवाब खान सॼे ॻोठ ऐं तव्हांजी मिल्कियत ते कब्ज़ो करे वेही रहिया। इहो मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी चुको आहियां। जीअं त पहिरियों लाला सां हथ मिलायूं ऐं पोइ इहो लाला खे ई माराए। वॾा लाला जो विरोध त तव्हां ई करे छॾियो। इहो त लाला खे आसान मौत मिले, बाक़ी लाला जेके हरकतूं कयूं उनखे त अर्ज़ियतूं ॾेई मारजे। हाणे नवाब खान लाइ छा सोचियो अथव? करीम जेकॾहिं असांखे सुकून सां रहणो आहे न त पोइ हाणे नवाब खान खे मारणो ई। बाबा साईं, जेकॾहिं नवाब खान खे मारियोसीं न त पुलिस हिते असांखे बि रहणु पवंदी। अकबर जॾहिं बि नवाब खान में हथ विधासीं त सोचे सम्झी विझंदासीं, ॿाराणी न कंदासीं। मां चङी तरह ॼाणां थो हाथीअ खे लेटाइणो आहे। वॾा नवाब खान जेको आहे न ॿिमुंडी बला आहे, ॿिमुंडी। हिक ते लत रखंदुसि त ॿिए पासे नु ॾंगींदो। ॿ शींहं ॿेले में कॾहिं न ठहंदा, हिक खे मरणो पवंदो। मूं त नवाब खान खे कॾहिं बि शींहं न सम्झो, ही खून ख्वार बघड़ सम्झो आहे जेको परावत छा पंजनि खे बि खाई सघे। इन ज़ियानखोर बघड़ जो जेसिताईं मां पाछो न चीरींदुसि न तेसिताईं माठ करे कोन विहंदुसि, छो त इन कमीणे सॼी संगत जो जीअण हराम करे रखियो आहे। हाणे हुनखे कीअं मात ॾियणी आहे? करीम इहो मां चङी तरह ॼाणां थो। आशू, रीमो पे चए न छोरीअ जी शादी मां मीर सां कॾहिं बि कोन करण ॾींदुसि। इहा हवा दिमाग़ मां कढी छॾियो। अदे मां लीमे खे बंदूक हणी छॾींदुसि। रीमो चए पियो मां वॾो गंद कंदुसि। गंद गंद पोइ करे न गंद, मां बि ॾिसां त इहो कीअं थो करे गंद। रीमो चए पियो त मीर मुंहिंजी चोरी करे वियो हुयो, उहो पलांद मुंहिंजो मीर ॾे रहे थो। चए पियो त मीर खां पा पलांद वठी ॾियो त पोइ मां मिटी करण ॾींदोमांव। अदी लीमे के पंहिंजे घर में चोरी कराईंदे इहा थाप कंदे शर्म नथो अचे? लीमो चए थो त मूंखे मीर खां एतबार वठी ॾियो। अदी तूं मीर खे छॾ, तूं हुन खां पुछ त तूं कसम खणंदे त मीर ई तुंहिंजे घर जी चोरी कई हुई। मां हुनखे लख बि भरे ॾींदुसि। लीमो चए थो जेकॾहिं मां कसम खयो न त तव्हांखे 8 लख भरे ॾियणा पवंदा। हा हा मां भरे ॾींदुसि हुनखे 8 लख। खणे त सही कसम। तो सुञे वटि 8 लख किथां आया जो तूं भरे ॾींदेसि? मां किथां बि आणियां? अदी तूं रुको चल लीमे खे त कसम खणे, मां भरे ॾींदुसि हुनखे। हा छो न अदा न, इहो मो कूड़ो आहे। कूड़ ते क़ुरान जो कसम बि खणी वेंदो। पोइ तूं हुनखे 8 लख किथां भरे ॾींदे? जेकॾहिं इहो लीमो क़ुरान खणे थो न कूड़ो त मां हुनखे पैसा भरे ॾींदुसि। अदी तुंहिंजे इन लीमे ॾेडर मां असां अची फाथा आहियूं। अदी मखण जो किथे बि ॾस पतो कोन थो मिले। मां त ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पियो आहियां। मां सम्झां थो किथे कंहिं गटर में न किरी पियो हुजे। इहो त न चऊं, ईअं त न चऊं। वञ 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 ॻोल्हे सदोरो थी वियो। हेॾे त सॼे घर जो कमु रुलियो पियो आहे। कमु करे करे मां काराट जी वई आहियां। वञ ॾिसी था चो अलाए काॾे तो घुमंदो वते वाइड़ो अचे हिकु दफ़ो अचे त मुंडी थी भञास। अदी जेकॾहिं हो भाॼी न आहे निकितो न त मां हुनखे ॻोल्हे हथ करे ईंदुसि, पर जे ॻोठी छॾे वियो आहे त पोइ हाणे मजबूरन तोखे बि हुनजे पुठियां वञिणो ई पवंदो। छॾे चाहे मुंहिंजे हितां वञण जी ॻाल्हि न करे। जेकॾहिं मखण हितां भॼी बि वियो आहे त तुंहिंजे मथां फर्ज़ आहे त तूं हुनखे ॻोल्हे हिते वठी अचो। बाक़ी वॾो भाउ छाजे लाइ थियो? ॻाल्हि त ॿुध, मां तुंहिंजो नौकर न आहियां विहारियल जो मखण जे पोयां मथां भॼंदो। वॾो निभागो आहीं अदा, सभिनी खां वॾनि जो वॾो निभागो। मां निभागो न आहियां, पर मस मस त मखण मां मुंहिंजी जान छुटी आहे। हुनखे वापसि मां हिते कीअं वठी ईंदुसि? कोन वठी ईंदुसि।
हेॾे त पीउ त हिते वॾो भाउ थी पियो आहे न त गोली हणाए। मां मखण खे हर हाल में हिते घुराईंदसि। हा भले तूं न वठी आ पर मखण ईंदो। शहर मां थी अचां आहे ज़रूरी कम। घर में को आहे? अरे निभागा तू मुझे घर में ओच तो टुबी कीअं ॾिनी आहे? छो ॻोठ जो माण्हू आवे कोठो थी सघां छा? भाई तो पाण में ऐं हूअ बाबा के घर भी दोड़ आया जे भी दो त निकर दोड़ आया। इहा त मालिक जी महिरबानी आहे जो गिले से मूंखे ॿाहिरि उछली दा त पोइ भी दो न त मां भी दोड़ आया आहे। तोखे नासूं हणण लाइ ॻोठ में ॿियो को घर कोन ठाहियो? घर त खोड़ न पर को सड़बो घर हुयो ई कोन। मूं सम्झो त हिन जे घर में कुझु न कुझु हूंदो इन करे हलियो आहियो इहा त ॻाल्हि सम्झी थो न। ॿिया तोखे गिले ॿाहिरि कढंदा आहिनि। बाबा पादर भेणदी हॾ गुॾ भञी छॾींदुई। न न मुंहिंजे हॾ गुॾ भॼण जी ज़रूरत न आहे न। अॻे ई सां भॻा पिया हूं ग़रीब माण्हू वीचारो वञे त वञे काॾे बस मूंखे न छुरियो ऐं हलियो वञा। काॾे वेंदे? सालू ॾिसो वञा ॿियो काॾे बि ॾिसो ॿी का जा आहे मुंहिंजे लाइ। सालू त तुंहिंजूं ॾेकियूं पियो करे चए पियो त बहावल ख़ान जहिड़ो सुरीलो जवान मुल्क में आहे ई कोन। वॾो सखी कधार पुटु बेमार खे दर ते छॾींदो न मानीअ खां सवाइ चाहे हू पछाड़ीअ खीस में बटन मां विझी बेमान हलियो वञे पर तो में तो लछणी कोन्हे को आहे। अरे निभागा इहो मखण के ॿिए खे हण इशारा वारो को जोर वारी मखण माया पार ऐं मखण ॿिए खे हणा फ़ाइदो इन करे मां पाण मखणियो जे मखण हणणो ई आहे त पाण खे हणंदुसि। हीअ लिप ॾेई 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 त मूंखे बि ख़बर पई त मां मखण आहे। तू बाबा के छॾ वे त मां तोखे मानी करे थी खारायां। ॾिसो ॾिसो आहे तुंहिंजी धी पर केॾी भली आहे तूं अलाए कंहिं वियो हुई ॿार पीउ ते बि जान पर पीउ ॿारनि ते वञे इहो त कॾहिं थियो ई कोन्हे को। पर अॼु त इहा ख़बर उबती थी वई छोकिरी चई मानी खा तूं चए थो हलूं हलूं छो? तू बाबा के होश मां न कढ माठ करे वे। अदड़ी हिकिड़ी ॻाल्हि त मूंखे ॿुधा पिड़े कहिड़ी ॻाल्हि ते होश मां निकिरी वेंदो आहे त मां उहा ॻाल्हि ई न कयां। घणे ॻाल्हाइण तां तो त मूंखे ई मथे में सूर विझी छॾियो आहे। को चुप मां छा चुप हिकिड़ो अखर मथे ॻाल्हाया मां त ॾोढो ई हाणे मां ॻाल्हाईंदुसि कोन जीअं बि तव्हां ॻाल्हाए थो न मां चुप कयो त ॿुधंदुसि विच में कोई अखर में ॻाल्हाया न मां त ॾोढो ई अॾ आहे। अम्मा हाणे तो निभागे के मानीअ जो आसरो न मानीअ खां सवाइ त निकिरंदो कोन। तकड़ी हिनखे मानी खारा त वठियो वञासि जे मानी न खाराईंदी हुअसि न या मां न वठी वेंदोसांसि त हे पूरो महीनो हिते रहिजी वेंदो। चङो मूंखे केर बि कोन्हे को खणी हले जेको। यार हिकिड़ी ॻाल्हि ॿुध न पेट ते तुंहिंजा ढोर ढंगा चाढ़िया घर जो कमकार कया शहर मां भाॼी वठी अचां ॿियो बि को कमु चई त मां उहो बि करण लाइ तयारु आहियां। मिसाल ओता कटे वेठो हुई चई चाह खणी आ त मां चाह खणी ॾिसो महिमाननि जे लाइ बिस्कुट खणी ॾिसो पर बिस्कुट खणी ॿ खाई ॾिसो न वधीक कोन खाई ॾिसो न पर तोखे अलाए छो मथे में सूर थो थिए इहे करणो न घुरिजे ई। अरे निभागा तू त पेट ते बि महांगो मूंखे ख़बर आहे खाई बि रुगो उफराटा थो ख़बर अथई की केतिरो महांगो आहे। हलो हिनखे कंहिं ॿुधायो त मां वेले ते 9 टंगड़ियूं खाईंदो आहियां ऐं वधि में वधि करे चांहि जी किटली पर ख़ैर हली वेंदो कोशिशि कंदे त मां भई त घर में पलजी वेंदुसि। जॾहिं हेड़ियूं बेहू पलजनि थियूं त अहिड़ो साल बि पलजी सघे थो आहे। दोस्त दुश्मन जी सुञाण कयो ने भागो। तव्हांखे ख़बर आहे त ही आहे केरु? सजावल ख़ान हिन तर जो ऐं जूए जो मोतबर माण्हू कोन लुपजू आहे। तव्हां हिन ते हथियार सदा कया आहिनि असां त हिन तरफ़ दोस्तीअ जो हथ वधायो आहे ऐं तव्हां वरी हिन ते हथियार सां सदा कयो। अदियो लीमे जो एक्सीडेंट थी वियो आहे। छा लीमे जो एक्सीडेंट थियो? मोह बचंदो या थी वियो पूरो? टंगू बाहूं बिल्कुलु भॼी पयूं अथसि। जेकॾहिं बची वियो न त सॼी ज़िंदगी खट ते पियो हूंदो। जेकॾहिं इहो मोह हिक खट ते किरी पियो त इन जी ख़िदमत केरु कंदो? अदी तूं हुनजी ज़ाल आहीं
त खिदमत बि तोखे ई करणी पवंदी। इन निभागे मुंहिंजो कहिड़ो अंदर ठारियो आहे जो मां उनजी ख़िदमत कंदसि। फिलहाल त अस्पताल में आहे वो 2 महीननि लाइ, ऐं जेकॾहिं घर आयो न त पोइ सोचींदासीं इन ॻाल्हि ते त करणो छा आहे। मां सम्झां थी त हुनजी टंगूं बाहूं तो ई भॻियूं आहिनि। पोइ त अदी हू हिते पए पए धप करे वेंदो। अदी मुंहुं भॻियूं या एक्सीडेंट थी वियो, फिलहाल त मथे जो सूर असां खां टरियो न, बसि सिर्फ़ु अदी जी शादी थियण ॾे, पोइ ॾिसंदासीं इनखे त लीमो खटो आहे या मिठो आहे। ऐं जेकॾहिं इहो ई लीमो हिते हुजे हा न हिन शादी में त वॾो गंद करे आ, छा चवंदा आहिनि इंग्लिश में, डिस्टर्ब करे आ मूंखे। पोइ पक सां अदा हुनखे अस्पताल भेड़ो तो ही कयो आहे। ईअं ई सम्झ त मां ई हुनखे अस्पताल में सुम्हारे आयो आहियां। हाणे जेसी ताईं तव्हांजी शादी कोन थींदी न तेसी ताईं उहो घर कोन ईंदो। हाशू मीर मञींदो? उनखे मञाइण हाणे अदी मूमल जो कमु आहे। अदा राति जो सभु गॾिजी हलंदासीं, ख़ुदा कंदो त मीर मुंहिंजे रिश्ते खां इनकार कोन कंदो। मूमल जेकॾहिं हाशू आकर न कई न त मीर सां तुंहिंजो रिश्तो थी वेंदो। अदी मां पंहिंजी भेण मूमल जे करे मीर जे पेरनि ते बि करण लाइ तयारु आहियां। नवाबखान इन्हनि ॻाल्हियुनि सां उन्हनि खे छा आहे जेके तोखे न सुञाणींदा हुजनि तोखां अणवाक़िफ़ हुजनि। मां तोखे एतिरो सुञाणींदो आहियां जेतिरो शैतान पंहिंजे चेले खे बि नाहे सुञाणे। तूं मूंखे कुझु बि चओ सजावत, पर मूंखे तुंहिंजी ॻाल्हियुनि ते न को हैरानगी थींदी न को ॾुख पहुचंदो, छाकाणि त मां सच्ची दिलि सां तोसां ठाह करणु थो चाहियां। ठाह कंदे नवाब खान तूं मूंसां ठाह कंदे पहिरियों मूंखे इहो ॿुधाए त मुंहिंजे हमराहनि जो वहायल बेगुनाह रक्त हुनजो हिसाब केरु ॾींदो? मुर्दनि जूं क़बरूं खोटण सां कुझु कोन मिलंदो सजावत। जेका तो कई तोखे भॻी, जेका मूं कई उनखे दरगुज़र करे छॾ। नवाब खान दरगुज़र करण सां न तुंहिंजे दिलि मां बुग़्ज़ ख़तमु थींदो ऐं न कोई मुंहिंजे दिलि जो बार हल्को थींदो। इहे दिलनि जा बार तॾहिं हल्का थींदा जॾहिं सभु ॻाल्हियूं खुली साम्हूं ईंदियूं। ॻाल्हियूं तॾहिं थींदियूं जॾहिं हिकु जाइ ते वेहंदासीं, त के ॻाल्हियूं करणु चाहीं कोन थो। नवाब खान पहिरियां तो जेके मुंहिंजा दोस्त बदिराया आहिनि उन्हनि खे आज़ादु कराए, पोइ इन्हनि ॻाल्हियुनि खे ॾिसूं। तूं पंहिंजनि कहिड़नि दोस्तनि जी ॻाल्हि थो करीं? कहिड़नि दोस्तनि जो मतिलबु? मां फ़िलहाल रहीम जी ॻाल्हि थी कयां। शादी मटा जी ॻाल्हि सम्झ त रहीम आज़ादु थी वेंदो। नवाब खान ॿी ॻाल्हि जेका तमामु ज़रूरी ऐं अहम आहे त मूंखे सलीम जा कातिल वाखा करे विच रस्ते ते बि सभु मसइला हल कोन थींदा। मुंहिंजी औताक जा दरवाज़ा खुलियल अथई, उते हलियो अचजांइ, उते ॻाल्हियूं कंदासीं। बाक़ी ज़ोर आज़माई करण सां असां इन जो नुक़सानु थींदो, इन करे चवां थो त ज़िद छॾ, हलियो आहे औताक ते वेही ॻाल्हियूं कयूं। साईं जो त हुकुम थियल आहे त सॼी ज़िंदगी मां तोखे हिते क़ैद रखां, पर छा जेकॾहिं तोखे मां हितां भॼण जी वाट ॾियां तूं भॼी निकिरंदीअ? न ज़रीना बेगम, हितां भॼी वञण में हाणे मूंखे को बि फ़ाइदो न आहे। मूं बार बार भॼण जी कोशिश कई पर उन जो अंजाम छा थियो? कोई भला तूं मरण पसंदि कंदीअ? जॾहिं बि ज़िंदगी साथ छॾियो त मौत खे गले लाहींदसि। तोहांखे जेकॾहिं मुंहिंजी ज़िंदगी बार थी वञे हा न त मां पहिरियों ई पंहिंजो पाण खे मारे छॾियां। अलाए छो तूं अञा ताईं जेरी आहीं। मुंहिंजी ज़िंदगी तुंहिंजे लाइ अज़ाब बणिजी वई आहे। शायदि तोखे हिन अज़ाब मां अञा गुज़रणो आहे, तॾहिं त मां ज़िंदा आहियां। मुंहिंजे मथां को बि आज़ाब न आहे, मुंहिंजे मालिक जे लाइ मुंहिंजे मथां करम आहे। तॾहिं त दुनिया जो सभई ख़ुशियूं मूं वटि आहिनि। मूं वटि त कंहिं बि शइ जी कमी कोन्हे का। घर अथमि, दौलत अथमि, दुनिया में इज़त अथमि। तोहांखे बुछड़ी न आहियां थी जो तूं थी आहीं। तुंहिंजी नज़रनि में मां बुछड़ी आहियां, पर दुनिया वारनि जी नज़रनि में तोखां वधीक ज़ालिम औरत ॿी का कोन हूंदी। तूं सिर्फ़ु पाण लॼे पई पर ॿियनि जे लाइ न। जेकॾहिं मां पंहिंजे लाइ जियां थी त तूं कंहिंजे लाइ थी जी? तोखे बि त पंहिंजी हाणे साह जी अचे लॻी आहे न।
मौत जो ख़ौफ़ मूं मथां ख़त्म थी चुको आहे। हाणे ज़िंदगी ऐं मौत मूं लाइ का बि माना कोन था रखनि। जॾहिं नवाब खान जी लत तुंहिंजी निड़ीअ जे मथां ईंदी न त पोइ तोखे ज़िंदगी जो अहसासु थींदो। इहो तोखे वक़्तु ॿुधाईंदो त मौत जो ख़ौफ़ तो मथां हूंदो या वरी मूं मथां। अमराणी हे चंटरो निभागो अञा सुतो पियो आहे, कोन विया ॻोठ? हाँ बाबा, मूं हिनखे लाइ केतिरा दफ़ा उथारियो आहे पर उथे ई कोन थो। तोखे त मां चयो त निभागे खे मानी न खाराए, अहिड़नि खे न मानी खाराई हे थरणो वणी वेही रहंदा, उथंदा ई कोन। अरे उथ निभागा। ॾींहुं थियो आहे ख़बर ई न पई। पंजू यार सिज ॿुधाई त हा त मां आया। हिते हिते अरे रे निभागा चंटरा, घणो खाधो पीतो थी, हाणे लिकरण जी कर। थरणो हणी त सुम्ही रहियो आहीं। बाल कन पाण में हू रतू ॻोठ जा हू पाण में मिटी बैठी थियल आहे। हाणे त सुभाणे तूं मूंखे तड़े कढी दो घरां ॿाहिरि त मां काॾे वञुसि ॿुधा। तूं मोटा परणे लई हाँ मिटूं घणी कई अथई। छो विसरी वियो छा? असांजी ॾियारी तव्हांखे मिली ऐं मूंसां जी पुफी मूंखे मिली, मतिलबु त हाणे माइट थियासीं न ॻोठ जा हू। मां अने मिटीअ खे मञाई कोन थो। लिकर ॿाहिरि हणाए न ॻियाड़ी वारा बूट। वॼा थो बाल वॼा थो, ये पादरनि वारी ॻाल्हि न करो। ॿारु ॻीॾे सोच में आहे त मिसाल हितां मां निकिरा त वॼा काॾे। बाबा छॾीस निभागे खे त अॼो की रात भी रहे। ॿुधी थो न तुम्हारी छोकिरी छा चए? मां चवां थो निकर। यार हिकिड़ी ॻाल्हि आहे त ॾियारीअ जो ॿार आहे ऐं रहमतुल बि केॾो आहे, मुंहिंजे बारे में केॾो सोचे थो। अरे तूं त वॾो तालमी। ईअं तूं कोन लिकरंदो। अमाराणी या बंदूक त खणी आ जंहिंमें कारतूस ई हिकिड़ो पियल आहे, कयांसि दुफ। शाबाश अथई, महिमान खे कढण जे लाइ बंदूक इस्तेमाल थो करी। बंदूक जो कारतूस ख़बर करे थो मिले, महांगो आहे। जेतिरो कारतूस महांगो आहे ओतिरो बि ख़र्च करो, ॻाल्हि ख़तम आहे। अरे लिकर हणाए न बूट ॻियाड़ी वारा। बूट हा बूट मुंहिंजे कम जा आहिनि, सियारो लॻो पियो आहे, पहिरियों घणा न ख़बर नथी पए। तुंहिंजा पुराणा बूट आहिनि जे मूंखे ॾिनई न, मां पाईंदुसि दुआऊं कंदुसि, तूं वञी न वठिजांइ आहे। लेसूड़े जी गिगई बणाची घाटे में लॻोई। जान छॾे जेको असांजो हार पे जो टेम लॻो पियो आहे, कणक मूंखे छटराणी आहे। निभागा अच्छा अच्छा चई थो त वॼा थो, बाक़ी करी बेवाजिबी त वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे। हल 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 निकर जान छॾ। मथे में सूर विझी छॾी। माल कर असुल में मां मोटा कोन पियो, पर रुमाल मुंहिंजो न रहिजी वियो हो त मुंहिंजो भला खयो वॼायो रुमाल। ओ हे मुंहिंजो रुमाल हो न। अरे ये लो ये काढी दो खन हल। टे ॾींहं अञा निभागे राईंदासीं त अल्लाह तला खाई वेंदो। आशू तूं मूंखे भले धोखा ॾींदो रह, मूंखे को बि एतिराज़ न आहे, पर घटि में घटि पंहिंजी मासूम भेण जो सोच। तो पंहिंजी दुश्मनी में एतिरो त अॻिते निकिरी वियो आहीं जो तो पंहिंजी भेण मूमल जो सहारो वठी पंहिंजी दुश्मनी निभाइण थो चाहीं। मूंखे ख़बर हुई मीरा, ख़बर हुई मूंखे त तूं मूं मथां कॾहिं बि यकीन कोन कंदे, पर हक़ीक़त इहा आहे त मां पंहिंजे दिलि मां समूरो बुख कढी पोतो वटि आयो आहियां। शैतान माण्हू जो न दीन न ईमान, पर आशू ॿुधाए त ॿियाई मां तुंहिंजी दिलि साफ़ कीअं थी? मां तोखे यकीन कीअं ॾियारियां? मां पंहिंजो नक तुंहिंजे पेरनि ते रगड़ियां पोइ शायदि तोखे यकीन अची वेंदो। मीर अदा तो वटि दुश्मनी विसारे हिते पहुतो आहे, पोइ तूं अदा जे मथां यकीन छो नथो करीं? मूमल तूं मासूम आहे, आशू जी शैतानी चालुनि खां तूं वाक़िफ़ न आहे। हिते आयो त आहे पर नवाब खान जे चवण ते। ही नवाब खान जे चवण ते न आहे आयो, हिन जे मथां मूं ऐं मूमल ज़ोर रखियो आहे। तूं यकीन कर मीर, ही मूमल जे करे सभु कुझु विसारे हिते पहुतो आहे। तव्हांजी ज़बान मथां मूंखे भरोसो आहे ऐं मूंखे इहा बि ख़बर आहे त हीउ तव्हांखे दिलासो ॾेई पोइ हिते वठी आहे। जेको कुझु हिन जी दिलि में आहे न, उहा तव्हांखे ख़बर ई न आहे। मीर, सच पुछी त
मुंहिंजे दिलि में हाणे तुंहिंजे लाइ का मुनाफ़ी न आहे ऐं मुंहिंजी जेकी भेण आहे न इहा तोसां शादी करण थी चाहे। मां इन ई करे हिते आयो आहियां। हाणे बसि तूं सिर्फ़ु इहा ॻाल्हि कर त तोखे रिश्तो क़बूल आहे त ठीकु आहे, ऐं जेकॾहिं न आहे क़बूल त पोइ असां हितां हलिया था वञूं। मूमल सां मां शादी करण जे लाइ तयारु आहियां। मूमल जो रिश्तो मूं क़बूल कयो। हाणे रुगो मूंखे इहो ॿुधायो त तव्हां हिन रिश्ते जे लाइ कहिड़ा शर्त खणी इहा ई ॻाल्हि कर त मां हिते कहिड़ा शर्त खणी आयो आहियां। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।